आप सभी लोगों के नमस्ते प्रणाम। और आप सबके बहुत ही सुंदर कहरवा गीत सुनाओ थी, देहाती कहरवा गीत कि हमर नान्हे के मिलनवा से बियाहवा भइल ना, हमर नान्हे के मिलनवा से बियाहवा भइल ना। जब हम भइली हो 12 बरिस के, कि जब हम भइनी हो 12 बरिस के, तब से पियवा ना मांगई हमरो गवनवा, तब से पियवा ना मांगई हमरो गवनवा, तब से पियवा ना। हमर नान्हे के मिलनवा से बियाहवा भइल ना, हमर नान्हे के मिलनवा से बियाहवा भइल ना। जब हम भइली हो 16 बरिस के, जब हम भइनी हो 16 बरिस के, तब से पियवा ना, अरे तब से पियवा ना छावे मधुबनवा, तब से पियवा ना छावे अपने मधुबनवा, तब से पियवा ना। हमर नान्हे के मिलनवा से बियाहवा भइल ना। चिट्ठियो न भेजे हो पतिया न भेजे, चिट्ठियो न भेजे हो पतियो न भेजे, हो कि लिखी भेजे ना अपने दिलवा के वियोगवा, पियवा लिख के भेजना अपने दिलवा के वियोगवा, पियवा लिख के भेजना। मोरे पिछुआरवा हो कहरा कई बेटउआ, मोरे पिछुआरवा हो कहरा कई बेटउआ, हो कि बाँची देता ना हमरे पिया कई वियोगवा, कि बाँची देता ना हमरे पिया कई वियोगवा, कि बाँची देता ना। कुछ त सुनावे कोहरा कुछ बतियावे, कुछ त सुनावे कहरा कुछ बतियावे, अरे कुछ तई सुनावे कहरा कुछ बतियावे, हो कि धीरे धीरे ना, हो कि धीरे धीरे ना हमर घुघुटा उठावै, हो कि धीरे धीरे ना हमर घुघुटा उठावै कहरा धीरे धीरे ना। जाऊ हो त कहरा हो घरा मोर सजनवा, जाऊ हो त कहरा हो घर मोर सजनवा, हो कि कहरा तोहई हो देतना, कहरा जेल भेजवाई हो तुहई हो देतना, कहरा जेल भेजवाई हो तुहई हो देतना। आप सब लोग बताओ ये गीत कैसा लगा था। और ये हमारा घर है।